जय झूलेलाल। अॼु जी कहाणी आहे कुड़ी सारा फॉल्स प्रेस। जंगल में हिकु वण ते अची कांउ बीठो, निहारे चौधारी हुन ध्यान सां जचियो। वस वात में मच्छी कुरड़ी सुनहरी, उन्हई जी सां हुई ततल हिकु ॿिपेरी। उतां गिदड़ हिकिड़ो अची लंगाओ थियो, संदसि ध्यानु कारे कांव ते हलियो वियो। मच्छीअ बूह हुन जे नक ताईं पहुती, खाइण मछलीअ लाइ दिलि संदसि सुरकी। कंदे कुड़ी सारा यकदम चयाईं, अदा कांग प्यारा सुरीलो थो ॻाईं, मूंखे छो न तूं को सुर ॿुधाई सुणाई, कंदसि साख तुंहिंजी मां हरदम सदाई। वियो फुंडी में कांव भरिजी, ॻायाई खुलियसि वात जीअं कुरड़ी केरे छॾियाई। खणी गिदड़ कुरड़ी झटपट हलियो वियो, उते कुड़ी सारा ते कांव लॾी थियो।